आज मैं हर आप मन बर लेके आए हों आलू चिप्स के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त अक्सर जब भी हमन आलू चिप्स बनाथन, त हमन ले बहुत ज़्यादा गलती होथे। या तो हमर आलू ह छनाए के बाद एकदम लाल से पड़ जाथे, या तो फिर ओहर सुखाए के बाद एकदम काला काला से हो जाथे। त आज से आप मन के आलू चिप्स बनाए के सारा समस्या जो है वो दूर हो जाही संगवारी हो, काबर कि आज मैं हर बहुत सारा रिसर्च करे के बाद आप मन बर एकदम परफेक्ट तरीका से आलू चिप्स बनाए के रेसिपी लेके आए हों। त ये आलू चिप्स ला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि हर कत्ता परफेक्ट बन के तैयार होए हे। अउ आज के जो आलू चिप्स हे, ओहर बिल्कुल भी ना तो पीला पड़े अउ ना ही करिया। अउ आज के जो ये आलू चिप्स हे, ओहर छनाए के बाद भी एकदम सादा ही रही संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ साथे साथ आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू अउ एकदम परफेक्ट तरीका से आलू चिप्स ला बना के तैयार करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त आलू चिप्स बनाए बर अब आप मन ला जान लेना हे संगवारी हो कि आप मन ला आलू ला कौन से टाइप के लेना हे। त अगर आप मन पीला आलू लेहू ना, त आप मन के चिप्स जो हे वो पीला पीला बन के तैयार होही। अउ अगर आप मन सादा आलू लेत हव, त आप मन के चिप्स जो हे एकदम सादा बन के तैयार होही। त आप मन जे भी आलू चिप्स बनाना चाहत हव, वो हिसाब से आलू ला ले सकत हव। त इहाँ मैं हर आलू चिप्स बर सादा आलू लेहे हव। त आज हमन बनाने वाले हन 2 किलो के आलू चिप्स। त आप मन ला जत्ता भी मात्रा में आलू चिप्स बनाना हे, वो हिसाब से आप मन आलू के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अब हमन चलथन आलू चिप्स बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कोई भी गंजी या फिर बर्तन में ऐसे पानी ला भर लेना हे संगवारी हो, काबर कि आलू ला छीले के बाद हमन इही म डालत जाबो। त आप मन ला आलू ला तुरंत पानी म डालते जाना हे, नहीं तो आलू जो हे वो काला पड़े लगथे। त एकर ले पहले आप मन जब भी आलू चिप्स बनाए हो संगवारी हो, त आप मन के आलू चिप्स में कुछ ना कुछ गड़बड़ी जरूर होए होही। त आज मैं हर आलू चिप्स बनाए के एक एक टिप्स बताने वाला हों। त आप मन आज के रेसिपी ला बिल्कुल भी स्किप करके मत देखो, तभे आप मन के आलू चिप्स हर एकदम परफेक्ट बन के तैयार होही। त देख सकत हव, मैं हर सब आलू ला इसे बढ़िया से छील के पानी म डुबा ले हव। अउ ये जो आलू के छिलका बचे हे, एला आप मन फेंकहू मत संगवारी हो, एला आप मन गाय वगैरह ला दे देहू। अब हमन एला आलू चिप्स बनाए वाले सांचा में घिस लेबो। त अगर आप मन करा स्टील वाला आलू चिप्स बनाए वाला सांचा होही, त आप मन ओमा भी आलू चिप्स बना सकत हो संगवारी हो। त इहाँ मैं हर आलू चिप्स बर एकदम पतला वाला सांचा के इस्तेमाल करत हव। त एमा तीन प्रकार के सांचा होथे संगवारी हो, एक एकदम मोटा रथे, अउ एक डिजाइन वाला रथे, अउ एक एकदम पतला रथे। त इहाँ मैं हर एकदम पतला वाला सांचा के इस्तेमाल करत हव। अगर आप मन ला आलू चिप्स ला थोड़े से मोटा या फिर डिजाइन वाला बनाना हे, त आप मन ये दोनों सांचा के इस्तेमाल कर सकत हव, पर आज हमन एला एकदम पतला वाला बनाने वाला हन, जो कि खाए म भी बहुत स्वादिष्ट लगथे। त अब हमन एक आलू लेके एकर ऐसे पतला पतला से चिप्स निकाल लेबो। त जब भी आप मन आलू के चिप्स निकालहू ना, त नीचे म थोड़े से पानी रख लेहू संगवारी हो, नहीं तो आलू जो हे काला पड़े लगथे। त आलू चिप्स बनाए में सबले ज्यादा इम्पोर्टेंट होथे पानी के संगवारी हो। त आप मन ला पानी लेहे म कोई भी कंजूसी नइ करना हे, तभे आप मन के आलू चिप्स हर एकदम सादा सादा बन के तैयार होही। त देख सकत हव, मैं हर एक ठो आलू ला ऐसे घिस लेहे हव, अउ ये हर एकदम पतला आलू चिप्स बन के तैयार होही। त हमन ला बिल्कुल अइसने ही एला घिस के तैयार करना हे। त सेम विधि ले हमन बाकी के आलू मन ला भी अइसने घिस लेबो। त जब भी आप मन आलू चिप्स ला मार्केट ले लेत होहू, त थोड़े से आलू चिप्स हर कत्ता महंगा मिलथे संगवारी हो, अउ उही आलू चिप्स ला जब आप मन घर म बनाहू, त थोड़े से आलू ले ढेरों सारा आलू चिप्स बन के तैयार होथे, अउ वो भी बहुत ही कम दाम में। त इहाँ 2 किलो आलू लेहे हव, त आप मन देख सकत हव, 40 रुपया के हर आलू हे संगवारी हो, अउ एकर ले अत्ता सारा आलू चिप्स बन के तैयार होही, जो कि महीना 2 महीना भी आप मन खाहू ना, तब वो हर खत्म नइ होय। त आप मन अब कोशिश करहू घर म ही आलू चिप्स बनाए के, जेकर ले आप मन अपन बहुत सारा पैसा के बचत कर सकत हो संगवारी हो। त देख सकत हव, मैं हर सब आलू के ऐसे चिप्स निकाल लेहे हव। त अब सबले जरूरी बात आथे, अउ वो हे आलू ला धोना कैसे हे। त त एला आप मन ला तब तक धोना हे, जब तक कि एमा के जो स्टार्च हे, ओहर निकल ना जाए। तभे आप मन के आलू चिप्स हर एकदम सादा सादा बन के तैयार होही। अउ आलू चिप्स बनाए के हर सबले इम्पोर्टेंट टिप्स हे संगवारी हो, त आप मन ला ये बात के सबले ज्यादा ध्यान देना हे। त देख सकत हो, मैं हर 7 से 8 बार पूरा आलू चिप्स ला बढ़िया से साफ पानी मा धोए हव संगवारी हो। अउ जब आप मन एमा इसे उंगली ला रखहू ना, त देख सकत हो, उंगली हर इसे आर पार दिखत हे, अउ एमा एक भी अब आलू के स्टार्च नइ बचे हे। त आप मन ला सबो चिप्स मन ला अइसने ही पानी ले धोना हे। त बहुत झन मन आलू चिप्स ला सादा करे बर एमा रात भर फिटकिरी डाल के एला इसने पानी मा छोड़ देथे संगवारी हो। त आज हमन आलू चिप्स ला वो तरीका ले नइ बनान संगवारी हो। आज हमन एकदम झटपट आलू चिप्स बना के तैयार करबो। त ओकर बर आप मन ला इसे छोटे से फिटकिरी के टुकड़ा ले लेना हे अउ एला पानी ले इसे 6 से 7 बार घुमा देना हे। एकर ले ज्यादा आप मन ला एमा नइ डुबाना हे फिटकिरी ला संगवारी हो। ए टिप्स ला जब आप मन फॉलो करहू ना, त आप मन के आलू चिप्स हर एकदम मार्केट वाला मन जैसे बन के तैयार होही। त आप मन ला फिटकिरी डाल के एला रात भर बर बिल्कुल भी नइ छोड़ना हे संगवारी हो। अउ अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त ओकर बर इहाँ मैं हर ये देखो गंजी म पानी ला गरम कर लेहे हव। त एमा अब हमन डाल देबो स्वाद अनुसार नमक। त अगर आप मन आलू चिप्स ला बिना नमक डाले उबालना चाहत हव, त नमक ला आप मन स्किप कर सकत हो संगवारी हो, काबर कि बहुत झन मन आलू चिप्स ला बिना नमक डाल के उबालथे। अउ अब हमन एमा घिसे हुए आलू मन ला डाल लेबो। त सबो आलू मन ला मैं हर दू बेच म उबालत हव संगवारी हो, काबर कि मोर गंजी जो हे वो थोड़े से छोटे हे। अगर आप मन एला एके बार म उबाल देहू ना, त उबालत समय ओहर बढ़िया से नइ उबल पाए। त ओकरे बर मैं हर एत्ता ला दू बार म उबालत हव। त आलू ला डाले के बाद एला हमन ला 4 से 5 मिनट बर बढ़िया से उबालना हे। अउ अब सबले जरूरी बात संगवारी हो, फिर से आप मन ला छोटे से फिटकिरी के टुकड़ा ले लेना हे। अउ एमा भी आप मन ला 6 से 7 बार इसे फिटकिरी ला घुमा देना हे। एकर ले ज्यादा आप मन ला एमा नइ करना हे संगवारी हो। त ये जो टिप्स हे, ओहर बहुत काम के चीज हे, त आप मन एला जरूर फॉलो करहू। त हर 2-2, 3-3 मिनट म आप मन ला आलू ला एक-एक बार चेक कर लेना हे संगवारी हो, काबर कि कई बारी आलू जो हे बहुत ज्यादा पक जाथे, त एला हमन ला बहुत ज्यादा बिल्कुल भी नइ उबालना हे संगवारी हो। त देख सकत हव, मैं हर जब एमा नाखून गड़ा के देखत हव, ते हर बढ़िया से आर पार हो जात हे। अउ जब आप मन आलू ला ऐसे मोड़ के देखहू ना, तो हर बिल्कुल भी नइ टूटे संगवारी हो। एकर मतलब हमर चिप्स मन बढ़िया से उबल चुके हे। एकर ले ज्यादा हमन ला एला नइ उबालना हे संगवारी हो। अगर आप मन एला ज्यादा उबाल देहू ना, त फिर एहर टूट टूट से जाही। अउ अगर आप मन एला कम उबालहू, तभो आप मन के आलू चिप्स ह बढ़िया से नइ बन पाए। त ओकरे बर आप मन ला आलू ला एकदम परफेक्ट तरीका से उबालना हे। त मैं हर पूरा आलू ला 4 से 5 मिनट बर उबाले हव। त अब हमन गैस बंद करके सब्बो आलू मन ला छन्नी म निकाल लेबो। त मैं हर आप मन ला आलू चिप्स बनाए के एक-एक टिप्स बतात हव संगवारी हो, जेकर वजह से मोर वीडियो जो हे वो थोड़े से ज्यादा लंबा हो चुके हे। पर जब आप मन मोर एक-एक टिप्स ला फॉलो करहू ना, त आप मन के आलू चिप्स हर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होही संगवारी हो। अउ खवैया मन भी बिल्कुल भी यकीन नइ करही कि आप मन एला घर म बनाए हव। त सबो आलू मन ला इसे निकाले के बाद अब आत हे सबले जरूरी बात, त एला आप मन ला सुखाना कइसे हे। त आज हमन आलू चिप्स ला बिना धूप के सुखाबो संगवारी हो, मतलब आज हमन एला पंखा म ही सुखाने वाला हन। त आप मन इसे एक-एक करके सबो आलू मन ला इसे फैला देहू। त आप मन ला यकीन नइ होत होही संगवारी हो कि आज हमन एला पंखा म ही सुखाने वाला हन। अउ आप मन यकीन करू संगवारी हो कि ये आलू चिप्स हर एक दिन में ही सूख के तैयार हो जाही। त ये ट्रिक ले जब आप मन आलू चिप्स ला बनाहू ना, त आप मन के आलू हर कभी भी काला नइ पड़े संगवारी हो। त हमन के दादी नानी मन इही तरीका ले आलू चिप्स ला बनात रहिसे। त मैं सोचेंव कि ये रेसिपी ला आप मन तक पहुंचाना चाहिए, ताकि आप मन भी एकदम परफेक्ट तरीका से आलू चिप्स बना के तैयार कर सकव। त देख सकत हव, सब्बो आलू मन ला मैं ह बढ़िया से कपड़ा में फैला देहे हव। अब आप मन एला पंखा के नीचे सूखे रहे देहू संगवारी हो। अभी आप मन ला एला बिल्कुल भी धूप नइ दिखाना हे। एला आप मन ला रूम के अंदर ही पंखा के नीचे सुखाना हे। फिर आप मन ला सूखे के बाद मैं हर एकर रिजल्ट ला दिखाहूँ। त देख सकत हो संगवारी हो, 7 से 8 घंटा बाद हमर आलू चिप्स जो हे वो बढ़िया से एकदम सूख चुके हे। एला देख के आप मन ला यकीन नइ होत होही कि एला हमन पंखा के नीचे सुखाए हन, पर आप मन ये तरीका ले एक बार आलू चिप्स ला बनाहू संगवारी हो, तब आप मन ला जाके यकीन होही। अउ एकर आवाज से ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि हमर आलू चिप्स हर बढ़िया से सूख चुके हे। त अब हमन सब्बो ला प्लेट म निकाल लेबो। अउ इसे निकाले के बाद अब हमन एला हल्का से धूप दिखाबो संगवारी हो। त जब आप मन के आलू चिप्स हर इसे टाइप के बढ़िया से सुखा जाही, ओकर बाद आप मन ला एला आधा से 1 घंटा भर ही धूप दिखाना हे, जेकर ले एमा के थोड़ा बहुत भी नमी होही, ओहर बढ़िया से सूख जाही। त धूप दिखाए के बाद ये देखो, हमर आलू चिप्स जो हे वो एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार हो हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर आलू चिप्स में कत्ता बढ़िया कलर आए हे, एक भी आलू जो हे वो खराब नइ हो हे। त एकदम परफेक्ट बन के तैयार हो हे ना संगवारी हो। त अब मैं हर आप मन ला एला छान के एकर रिजल्ट भी दिखात हव। त एला छाने बर आप मन ला तेल ला बढ़िया से गरम कर लेना हे। अउ अब हमन एमा डाल देबो आलू चिप्स मन ला। त एहर अत्ता पतला आलू चिप्स हे संगवारी हो कि एहर तुरंत छना के तैयार हो जाथे। अउ आप मन देख सकत हो, एकर कलर जो हे वो बिल्कुल भी चेंज नइ होत हे, एकदम सादा सादा छनाए हे ना। त इही तरीका ले हमन अउ आलू चिप्स मन ला भी छान लेबो। त ये आलू चिप्स ल तो मोला देख के भी यकीन नइ होथे संगवारी हो कि हर एकदम परफेक्ट तरीका से बने हे। अउ जब आप मन एला खाहू ना, त आप मन ला यकीन नइ होही कि आप मन एला घर म ही बनाए हो। त ये लो, हमर गरमा गरम सादा सादा आलू चिप्स बन के तैयार हे। एकदम परफेक्ट बने हे ना संगवारी हो। अउ आप मन एकर आवाज से ही अंदाजा लगा सकत हो कि एहर कत्ता क्रिस्पी बन के तैयार हो हे। त एला देखे म अत्ता सुंदर लगत हे, त सोचव संगवारी हो, एला खाए म कत्ता ज्यादा स्वादिष्ट लगही। त एमा हमन पहले नमक डाल के एला उबाले रहेन। त आप मन चाहो त एमा थोड़े से मिर्ची अउ चाट मसाला पाउडर भी छिड़क सकत हो, जेकर ले एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। अउ एकरे साथ में आलू चिप्स ला आप मन एक बार बना के एला कई महीना तक भी स्टोर करके रखहू ना, तभो एहर खराब नइ होए अउ एमा बिल्कुल भी नमी नइ पड़े संगवारी हो, काबर कि एला हमन बहुत अच्छा से सुखाए हन। त संगवारी हो, मैं हर आप मन ला आलू चिप्स बनाए के एक एक टिप्स बताए हव, जेला आप मन फॉलो करहू ना, त आप मन से आलू चिप्स हर कभी भी आज से नइ बिगड़े संगवारी हो, अउ एकदम परफेक्ट तरीका से मार्केट ले भी अच्छा आलू चिप्स बना के आप मन तैयार कर सकत हो। त अभी गर्मी के समय म आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर बहुत बहुत पसंद आइस होही, अउ अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।